ताई मेरा के, मेरा के, मेरा के देखेगा देखण नै शीशा। आ गए? हाँ। वो बस में नहा के तैयार हो लिए, मैं पानी से मैं मामा का तेल खावांगे। अच्छा, मामा का जाणा के? के लेणा? तू तैयार हो ले, मैं इतना पाणी देख के आऊँ, ठीक है? आंदे चल है, मामा फेट का आणा है, ठीक है? ठीक है। चुपक देसी भीतर बड़ गया ना सौकण खुड़काई। ओ तेरी की, आज बेरा चल रहा, भाभी बूढ़ी क्या तो हुआ है। या करीम लाला, भाभी बूढ़ी हो रही है, जे मैं ना खा जाऊँ तो उससे भी घणा बुरा होगा। चाखण नै मिश्री ल्याई। हाय देवर, हाय तू तो मेरी सारी क्रीम खा गया। सारी, ये क्रीम मेरी खाण की कोनी थी, ये मुंह को लाण की थी, मुंह को लाण की थी, मेरी सारी क्रीम खा गया। अरे क्या हो गया कालू? भाई, मेरी भाभी ने मारा। अच्छा रै, क्यां तै मारा रै? बेरा नहीं। अच्छा, चल मैं देखूँ, चल मेरे गेल। चल। अरे कालू को क्यां तै मारा? मेरी सारी क्रीम खा गया। दिखा किसी हो क्रीम? इसी हो देख। अच्छा, अच्छा, या। अरे, उरा आ। हैं? मन्ने के कहा था? मैं आराम तै खाया कर, न्यू खाओगा तो रोज की रोज कितना हो गया। रोटी भी तो पड़ के खाया कर। लिया कर इसकी मान के बजाय आराम तै खाया कर, मेरे के लाना। ले बाबा, ऐसे नहीं हुआ। लड़ाई, लड़ाई, लड़ाई। मैं किमें कहूँ, मैंने तो नहीं बेबे, गर्मी में मर गई। ए, तू कड़े चाली? सारी क्रीम खा गया वो छोटा। क्रीम खा गया? आहो। क्या की क्रीम है? मुंह को लाण वाली। ए, क्रीम और लियावांगे, चल बेटी, न्यू मैं चाली। मैं रोज की रोज कब तक चल जाएगा? ए, अगला दादी पल्ली का भरोसे का कहीं पानी नहीं पाते। अनु कहा कर देगी ना बेटी, ना, कुछ ना, ना कर दे। जब अपना पड़ा हो जाएगा नहीं, तो बेटी, रुस के जा। ए बेटी, न्यू कित जागी तू, रुस के जा। वो तो मेरा सारा सामान खा जाएगा। ए, सामान ले आऊंगी मैं बाड़िया का तै। आग में तो ए, सामान आई। ठीक है, ए, मेरे मार ए बेटी, कड़े जाएगी? तेरी माँ जान दे तू। ए बेटा, तन्ने के ले मारे तन्ने इसका। बांधूंगा छैला बोल्या के तो फिर ये ना इतराई। मेरा के, मेरा के, मेरा के बांधेगा बांधण ने जुलाई। आ गया। आ गया। न्यू चिंता ही में ऊपर बैठी है। के चिंता में कालू के बाबू? हैं? वो बहू तो गई रुस के ने। बहू गई? और न्यू ऊपर गई बहू। के गई थी, के बेरा वा क्रीम, के क्रीम थी, तन्ने मैं फेर आ दीपक, हाँ बहू। ल्या बेटा, हुक्का भर के ल्या भाई। जा छोरे। के बताऊं? हैं? एक वो बेरा नी के लाग रहे, मुंह का पता कदे लाई नहीं। हाँ, हाँ। वो क्रीम सी थी। हैं? और वो तेरा वाला छोटा सा कालू, कालू। के बेरा बालक ने। हाँ, बालक सा वो। वो क्रीम लाया गया, न्यू बोल्या, मेरी भाभी इतनी बुरी है, तो मैं खांदे घणा बुरा हूँगा, और खा भी गया। ओहो। वो तो गड़बड़ भी करेगी भीतर में, वो तो चिंता हुई नी। और तू तो बता के, और भाग गई, बता। अब बहू और भेज दी है। मन्ने के भेज दी उते? तेरे खेल सही है। मन्ने तो कुछ भी नहीं कहा, भरोटे काट के आई थी, बस राती पल्ली पड़ी। तेरे बिना यू खेल हो ही नहीं सकता। छोरे ने मारे, आपको थप्पड़ मारे, आके ना मारे, छछर घणी हो रही ले भाई। के करूं मैं, इबे सुलझाण की कर, तो मन्ने तो लाग गया बिसराण है। न्यू कहूं इबे, हैं। तेरे सुलझाण की कर, मैं तो उजड़ खेत में जा रही थी, तू तो सारा दोष मेरे पर धर दे है। खेत में भरोटे काट के मास्या ने पानी पा के गहरा गेर के आई, मैं तो रुस के जांदी पाई। फिर बहू की भी गलती है, छोटी छोटी बातों पे। फिर न्यू बोल, अरे यो छोरा मसाए ब्याह था अपना तो, भोला छोरा अपना तो, बात रुस के भी की के करा? करांगे के, काटांगे किमें समाधान। सारा देश के फैसला करता हांडे जा, तू अपना कड़े जा रहा था, अपना घर। करांगे, अपना भी करांगे फैसला। तू चा पानी का कर किमें प्रबंध, चा प्या दे सारा। इतने बहू नहीं आंदी, मेरा तो कालजा फड़का सा है, कुछ भी कोनी चल रहा। ले आवांगे, बहू भी आ जाएगी। ओके, पाड़े जा तू, भाई इतना गरड़ गड़ ला रे, टेंशन कोनी तेरे। जाऊं सूं मैं, सोचूंगा किमें करूंगा बात बड़े छोटे आंगला। कोनी करता, जे तू आंदा मैं क्या जान दी। जाऊं मैं, तू चा पानी बना। चा पी दे तेरे तो। आहो, बता, बता, तोला आऊंगा, सोच ना करे, तोला आऊंगा। ठीक है माँ, मैं भी किमें काम जाएगा हूँ। अरे बेटा, कितना और चल, न्यू काम करे। हाँ। इसो कंद नूंदर देखो की भर के दे दे बेटा, मेरा टेंशन हो रही है। ठीक है। ला री माँ। ले दे बेटा, तौला आइए बेटा। ठीक है माँ। के करे काले की माँ? के आज जिठानी, के करूँ थी, कुछ नहीं करती। क्या कर? ला हुक्के की मार दे घूंट, न्यू कहूँ थी। ये बताऊँ, छोरे की एक क्रीम परवीश के बिकगी। अच्छा। और के करूँ बता, टेंशन में तो साची रोया करती, तेरी बहू काम की कोई नहीं, मैं मुँह मेर भरया करती। फिर बहू करा है काम की बे, हमें दे। हाँ, और फिर तू कहा तो करती मन्ने, देख जब मैं तेरी मान लेंदी पहले, कान कसे रखूँ, उसके काम पर रखूँ है। तो क्या न करी मिलावा है वाह। पहले ही करनी थी ठाड। फिर इब तो तन्ने बता मन्ने के करूँ, अर इब तुरंत गा ले, मंगा ले बहू ने, और के करें? और जे नहीं आई तो ये? आ जाएगी। और जे नहीं आई फिर के करूँगी? बहू कोई नहीं पाऊंगी तो। आ जाएगी। अपना तो बसावेगी। मेरे भी घर दे थोड़ा टाइट गंजी होगी, काम कर कर के, के करूँ? ला हुक्के की मार ले घूंट। तेरी तो लिया होती। कहूंगी छोरा ना दिखा के ले आवेगा, दिखा। मेरा तो काम कर कर के थक ली मैं तो। ना जाऊं, छोरा ने, मैं बुलाऊं। अच्छा, या मैं भी तूड़ी बेर के आऊं, मैं भूखी खड़ी से। और इसका बाप तो मेरा निकला उचड़ चाल के जा रहा है। आ जाएगा। काम को नहीं करता, बाहर बाहर बातड़े मारता अंडे जैसे। दीपक बेटा, ए दीपक। हाँ। ले आ बेटा, बहू ने दे। कौन दे माँ, उसको तो देना। ना बेटा, वो नहीं है, कपड़े हो जाएंगे इतना तो। और? काम में मैं तो थक ली बेटा, कर नहीं जाया करते। हैं? वो आई थी बेटा, चिंता आई, ये बाहर गोबर गेर जाऊं, पानी भर जाऊं, जब लुगाई की बेटी में तो पूछा ही तारी को इतने दिन हो गए, क्या नहीं आई? हैं? जा बेटा, दिया भी मैं नहीं। और बाला सस ना मत और बुद्धि से। आए का? हाँ। मैं ब्याह का बात कर, ब्याह को ना मैंने रखता है मेरा। तेरे मेरे कोले बेटा, लोगा कैसे बालक था, मेरे कान काट काट के जावा, मेरा कड़ा पूछा है, विदेशा तक तो नहीं लगनी मेरा के। नहीं, मैं फोन गया तो नहीं, मैं ना करता मेरा लगा। तूने काम करे, तैयार हो लेना, ले ले। अच्छा, तन्ने स्टेशन तक मैं छोड़ के आऊंगी, तेरा ससुरा तो फोन करा देंगे। हाँ। आगे तो तन्ने ले जाएगा। काम ना स्टेशन हो। ठीक है, और सुथरा सा नहा धो ले बेटा। मेरा तो बेटा भी भोला ही है, तेरा बाप भी सही था। अरे मैं पापा की गया। तेरा तो निकले निकले रोटी के टेंशन से। हाँ। वो तो अपने से काम से। ये तेरा बाप भी आ गया भाई। दीपक। हाँ बाबू। अरे कतोड़ चल ले बेटा। बहू ले आवे से, समझा समझू के गाल्या बेटा लिया, तन्ने तो फुर्सत नहीं। फुर्सत क्यों कोनी, मैं इसे काम पर जा रहा था। थारे माँ बेटियां के खेल हैं ये। मैं उस दिन भी कहूँ था, बहू ने ना था, मैं तकरार करो, तो छोटी छोटी लाग जे कहने। अरे और तेरे तो मोए बिगड़ है। तो चल, तो ल्याण जोगा था ही। ल्याण जोगा, मैं इसे काम पर जा रहा हूँ। एक बता, पहले जाए अंदर राजी खुशी पूछांदा। मेरी होली फोन पे बात। गोबर होली तेरी बात है, ओड़े इधर यारो, फुल्लू क्या बैठा रहा। ना तो छोरे ने चिंता, ना तन्ने चिंता। मन्ने चिंता नहीं, मैं स्टेशन पर छोड़ के आऊं, भकाई ना मारे। जा बेटा, मेरी हो रही है बात। खोले ने संभाल आराम से बोलिए, जाके। कोई बात नहीं, सारे कर रहा हूँ मैं। आहो, कुछ नहीं करता, कुछ नहीं करता के तू? वो कहना तो ना तो जाए मैं। चल बेटा, इतनी तो भकाई मारन का मतलब रह गया। देखे बेटा, तू भोला बहुत सै और ठीक ठाक जाइए और तीन बात मेरी याद रखी। हाँ माँ। तो पहली बात यह है बेटा, हाँ माँ। ओड़े जाके किसे ते ज्यादा बात नहीं करनी तने। ठीक है माँ। या कोई कुछ पूछा नहीं बेटा तेरे पे, हाँ माँ। तने हाँ ना में जवाब देना है। ठीक है माँ। ठीक है? हाँ। एक बात और है बेटा। हाँ माँ। ओड़े जाके नीची जगह में नहीं बैठ जेगा, ऊंची जगह में बैठिए। देखे तो उस घर का जमाई है। ठीक है। ठीक है, जमाई आली ढाल रही है। ठीक है माँ। अच्छा बेटा, मैं जा, हाँ। और देखे तू मेरा भोला बेटा सै, दो स्टेशन छोड़कर तीसरा स्टेशन पर उतर लिए और तेरा सुसरा उड़ा लेना आ जाएगा। ठीक है, ठीक है बेटा, मैंने कह दिया था। ठीक है, ठीक है, मैं चाली। जा माँ। ठीक सै बेटा। ठीक है माँ। हाँ, एक बात और बेटा भूल गई। हाँ माँ। जा केले ले जिए। हाँ माँ। और जब वो बहू ना निकाला तो अपने केले उल्टे ले आइए। ठीक है माँ, मैं उल्टे ले आऊंगा। ले जिए बेटा, याद करके, ठीक है माँ। लागे तो यूं कदे बटेऊ आंदा हो। नमस्ते पिताजी। नमस्ते बेटा, आ गया बेटा? हाँ, आ गया पिताजी। ठीक ठाक है? आज मैं ले झोला मन्ने दे दे। आज चालां घर कानी। बेटा, आण जाण राह में किमे दिक्कत तो नहीं हुई? इतना ठीक ठाक पहुंच गया हो बेटा? रास्ते में आण जाण किमे दिक्कत तो नहीं हुई? हाँ। हाँ। मन्ने लागे है भीड़ में बटेऊ का दिमाग खराब हो गया है। हाँ, यो तो बाबू नहीं दिखांदा। बाबू, बाबू के, गेल्या दीपक जीजा भी आंदा दिखे है मन्ने। हाँ। चाल बेबे ने बतावांगे, हाँ, जीजा आ गया। चैत में चिंता ने मेरा चित्त खाया चोट के, लाग्या जब विशाख बैरी मर जाऊं विष घोट के। जेठ आली लू लेगी जोबन जुल्मी लूट के, छावे थी घटा ए बैरण साढ़ बरसे। माँ नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक हो? हाँ, ठीक है बेटा, तुम भी ठीक हो? और घर परिवार? ठीक है। आजा बेटा, बैठ जा। और बेटा? ठीक सै जीजा? ठीक सै बेटी। अरे इतना तगाजा ना कर, जा ऊपर ले जा सामान ने। चाय पानी बना ले। और बेटा बैठ जा। बेटा बैठ जा ना। देख रहा है। के देख रहा है सब? कित गया यो? बेटा, तळै आ जा। नीचे के राह नहीं था, कुर्सी पे बैठ जा, जा। मेरी माँ ने नू कहा था, जमाई है तू, सब तै ऊंची जगह बैठिए। अरे। अरे तो खाट पे बैठ, अरे ऊंची जगह बैठूंगा मैं तो। जीजा, उस तै ऊंची जगह कोनी पाई। ऊपर बैठ जाऊंगा। बैठ जा। मन्ने फिर यार सही लगी ऊंची जगह तो बेटा, यार। आज तले बैठ जे, बोले खाट बिछा नीचे, नीचे आ जा। ना पापा, मैं तो ऊंचे बैठूंगा, मेरी माँ। नीचे आ जा, क्यों उतर जमा मेरा? जमाई मैं, माँ ने कहा था। क्यों म्हारे जमा बेइज्जती करे है? आए जीजा, थोड़ा बैठा। जीजा, इस तै ऊंची जगह कोनी पाई। अरे जीजा, पहली बार आया रे, इतना भुंडा मजाक कर। मेरा नहीं किसा जीजा, जीजा किसे के ना, ना मिले। क्यों, के सांग हो रहा है? क्यों आपने बेइज्जती करके तार ले दी तले ते? पता नहीं बाबू क्यां तै बैठे ऊपर, मैं भी पहली बार देख रही हूँ इन्हें न्यू तो। बेटा, नीचे आ जा, देख तेरे खातर मन्ने पूड़ी बना रखी सै, मेरे लाडले खातर। नीचे आ जा बेटा। और आजा, खा ले आके तले। आ जाओ जी, नीचे आ जाओ। अरे आ जा। बैठने वाली जगह बैठ जा, उड़े क्यों चढ़ रहा तू? ए बेटा, आ जा नीचे, आ रहा। बेटा, आ जा थोड़ा। बेटा, आ जा नीचे, किसे की तो सुन ले। मेरी माँ ने नू कहा था कि ये फालतू बातें में ना आइए। मैं कोनी आऊँ। माँ का कहने का मतलब न्यू कोनी था, तो नीचे आ एक बार। नीचे आ जा बेटा, पूड़ी बना रखी सै तेरे खातर, आ जा नीचे। चल आऊंगी। अच्छा। हाँ, तो बड़ा। बेटा, बैठ जा और मैं रोटी खा आज बैठ जा, जगह ले, तू रोटी खा ले। ठीक सै जी, आप बैठ जाओ। और के, बैठ जा। हम सर जीजा ने पानी पिया दो। पानी पुनी पिया दे, छोरियो। मैं सजन। ए माँ। हाँ बेटी। उतर गए। ए तार लाई रे बेटी, बाल चाली देख कर। हाँ। ए माँ, जमा एंडी एंडी तार दिए। ए बेटी, जमा देख सी के तार ला। अरे, हाँ माँ। बता बेटी, यू के हरकत सी करा था, के ए माँ, मैं तो जमा हैरान हो रही हूँ। ये शेर तो क्या क्या कर रहा है यू? मन्ने न्यू लगा है, घणा नाराज हो रहा है। मैं तो डर गई थी। अगबेड़ा में क्रीम कर उसका नहीं आती थी। अच्छा। और मैं तेरे कसम। तो अबे माँ, क्रीम लाई थी। इब रोज न्यू क्रीम खा जाऊंगा, मैं इतनी करते जाऊंगी। अरे वो भी पागल सै के छोटा भी। के बेरा, न्यू भी नहीं बेरा कि भाई मुंह का लान क्या, क्रीम खान क्या। और बेरा के बोले यो दीपक, देखो यार, रोटियां पे धर का खानी थी भाई, फिर गुस्सा तो आगा बे माँ। ऐसी कहाँ किसी है? और तेरे गेल रोला तो रख दी बेटी? रोला तो कोन रख दी, मन खरनू तो बेटी बेटी रखा है। हाँ। पर वो कहंदी कोनी उन्हें। पर तेरे ससुर ने कहा दिया कि बापू ने मेरा ससुरा तो जमा ठीक है माँ। और वो तो समझदार जमा सुलझा है ना। अच्छा बेटी। ए बेटी, उन बेबे ने बुला लेना, गलवा के दिया। हाँ, बुला, वो आएगी माँ। ठीक है री माँ, हम सेंटर पे जावा हाँ, और जीजा ने जान ना दिए कदे, म्हारे हाथ पहले जो चला जाओ है, ठीक है, आके मिलेंगे हम जीजा ने। और सवेरे ही आइए। हाँ। ठीक सै, खाली पड़ा चाहिए, है ना? बेटे, नू कर, ले, मैं दे आऊंगी, फिर तू संभाल लिए ना। ठीक। समझा दियो ना, कदी रोज रोज का यो कलेश रहवै। बेटी, मैं अपने आप दाऊ समझा दूंगी, तेरे बाबू ने भी कह दूंगी। और ये पूड़े के मैं खुआऊं ना, राजी करण ते खुआऊं, मान जाएगा। ठीक सै बेटी, ठीक सै, ले घाल दे कहूँ। ये ले। ले बेटा। खा ले, छक के खा ले, बाजेंगे। तो खा, क्या था, खा ले नहीं भाई। और खा ले थोड़ा थोड़ा। ले पूड़ी छोटी छोटी खाऊं तो टेम लागेगा, अर जै एकदम खाऊं तो उनको बटेऊ बोला था, गधे भूखा मरदा है, एकदम खाएगा। तो एक काम करूं, रोला ही मटा है, खट्टी ही खाए। सुनो, एक पूड़ी में तो दो दो बुड़की खा ल्यो। अच्छा, या नू कहंदी होगी, एक एक बुड़की में काम कोन चाले, दो दो खा। ए, इन्हें तो मेरी नाक कटवा दी। इब दो दो पूड़ी खाण लग गया। हे भगवान। अच्छा, या नू कहंदी की नाक कर लेके खा। ए, यू ही लिख रहा था के मेरी किस्मत में? इन्हें तो मेरे भाग फोड़ दिए जमा। ओहो, मेरा तो ये ध्यान में आई, इनका तो कोई रिवाज है, पूड़ा पहला नाक कै ला, फिर माथा कै ला और फिर खा। इब तो नुए करना पड़ेगा, बहू भी तो ले जानी है। भगवान, के कहूँ, करण दे इसनै जो करे। ना तो छोरा आया, मैं इस बार बहन दे उसी ला रखा था, अर ना तू कड़ै टप जे सै, ईब आया सै, अर ना वो छोटा बहू आई, अर अपना तो वो छोरा भी भोला सा, बता, ईब लग नहीं आया। छोरे आली सोच मन्नै हो रही है, छोरा का कोई फोन नहीं, कोई फल्ला नहीं। तू तो बनावा है नंबर है, तन्ने तो सोच कोई नहीं, होके पाड़े ओड़े भी, बाड़े भी। बेटा बेटी की सोच किसने कोनी होंदी, सोच मन्ने भी सै। कोनी तन्ने सोच। सोच सै जे मैं जुए तो चिंता में बैठा हूँ। हाँ, अर ईब आवेगी, डाडा चढ़ रहा कदे फेर उसके बाद जे मैं तो न्यू कहूँ भगवान बोली होए ना। कोनी बोलते। कर देगी, जुकर करेगी। सासू की बहू की एक बात होनी, तकरार नहीं होया करती। माँ के तकरार करने की छोटी बात, कदे तेरे गैल भी कोई नहीं लड़ी। मेरे गैल तो कोई नहीं लड़ी। फिर आगे जमाना बालक की बात गई सा है रे, कोई नहीं उठते कोई किसे की। के करा तेरे, के बेरा और ल्या देंदे करीम तो, के करीम, के करीम की बात है। तो इसमें ऐसे न नुआ लिया जाए। मैं ऐसे न लियांगी नुआ के न। और के करेगी तू? मैं जोड़े में नहीं डूब जाएंगी। कोई नहीं डूबती, मैं गल्ला ही हूँ। बेटी, देख, छोटी छोटी बात पर लड़ाई होती है। बेटी, के करीम की बात थी, हैं? समझदार बण्या कर लाडो। फिर माँ, मेरी के गलती थी, वो काम ना कर लड़ाई ले जावे। बेटी, गलती तो ना तो तेरी ना उनकी, ठीक सै? थम सो बालक, बालक बुद्धि, अरे ना बेटा, समझदार बण्या कर, ठीक सै? ना, मैं ठीक सै बेटा, समझा दूंगी। बेटा, आ जातो डट जांदा रात रात तो, किमे नहीं आंख मिची रात लिकड़ी, तड़कन चल्या जांदा। ना जी, मेरी माँ का मेरे पापा लठ बाजे पाओगा, अर इब तो जाना ही जाना जी, इब्बे जावां हम तो। कितिया नहीं बजदा। ना जी, इब्बे जावां। बेटा, मेरी एक बात सुन। हाँ जी। एक छोटी छोटी बात पर लड़ाई नहीं करया करते। ठीक है। ठीक सै, या भी समझा दी है मैंने, के करीम की बात थी बेटा, हैं? ल्या के दे देंदा तू और अपने माँ बापू ने भी समझा दिए। कोई नहीं माँ। ठीक सै, चल बेटी। और ले आओ रे। ठीक है माँ। चाल माँ, बाट देखदी पाऊंगी। आगे। ठीक है माँ, दोबारा पे आऊंगी मैं। हाँ, है जी, और तेरे घर सै बेटी। ठीक है राजे, तू और तू कर जाओ, हम छोड़ हम बोला लगे इनको। फिर आऊंगी मैं। ए बेटी, तो चली जा जी। बाय। जा। बाय। आऊंगी रे माँ। टाटा, हाँ, आ जी। मास में सजन ब्याह ले जाइए चंदा के प्रकाश में सजन। ठीक है बाबू, फिर हम आप बिक जाए, हमने भी रास्ता का। ठीक सै बेटा, जाओ, वार होण तै पहले पहुंच जाओ घरा, अर घरा जांदे भेज दे दियो मैंने, ठीक सै जाओ। हाँ, तब। ठीक है, फोन कर दें। ठीक है, जाओ। लड़ियो, लड़ियो ना बेटा, ठीक ठाक रहियो। ठीक है बाबू, कोई लड़ते, बाय। मन्ने तू एक बात बता, और तो सारी की बात सारी, हैं? तन्ने क्रीम पर उसका के जाना था? तू सारी क्रीम खा जांदा जो फिर और करता दे मेरी क्रीम। फिर मैं ले आंदा, 2 मिनट में उसका। तन्ने नू कहना था कालू तक भी ना, तेरे बाबे की क्रीम नहीं खाया करदे। उससे उल्टा ही नहीं बोला, नू कहे, रोटी पर चोपड़। के बेरा बेचारा ने, तो 2 मिनट में। और मैं नहीं बालक है। अभी तो मैंने लड़न खातर ले आया के मैं कहूँ, मेरे बापू तो घणी दूर कोनी आयो, ठीक है नहीं? ओ बुआ, आजे, आजे चलांगे ना, फिर एक लड़न खातर ले आया। आजे मैं ले आऊंगा तेरा खातर क्रीम, चाल घरा। क्रीम लानी पड़ेगी मेरे। हाँ, ले आऊंगा, बता दे। ओ बेटे, भाभी आ गई, भाभी, भाभी, भाभी आ गई। इतना जिक्र सुनाई सासू ने, झट छाती कै लाई है, आ मेरी बेटी। ठीक सै बेटा। ए मेरी बेटी, या कोई रुसण की बात थी बेटी, कब इतनी क्रीम ल्या देंदी। न्यू ना जा कर बेटी, देखे लोग हँसाई होवै है, ओड़ै भी माँ बाप दुखी होए होंगे, उनकी आत्मा नै के कोसी होगी, अक इसे हैं सासू सुसरे। कदे चीज तै नाटते नहीं है। ए मेरी बेटी, तू है मेरी बेटी, तू है मेरी बहू। और बेटा, हाँ? होशियार करया करो, इब आणे कोनी रह रहे तम, सारी बातां की जानकार हो रहे हो। फिर माँ नै समझा दे, मेरी सारी क्रीम खा तो मन्नै बता देंदी, माँ दबका देंदी। तेरी माँ नै कह दिया करे कि मैं तेरी सासू नै किमे खावै। अब मैं पीटूंगी रे कालू, भाभी के माँ समान हो बेटा भाभी। और जाओ, बेटी, कर लो चाय पानी। चैत में चिंता नै मेरा चित्त खाया चोट के, लाग्या जब विशाख बैरी मर जाऊं विष घोट के। जेठ आली लू लेगी जोबन जुल्मी लूट के, छावै थी घटा ए बैरण साढ़ बरसै टूट के। राम राम जी सारां नै, मैं आपकी अपनी गुरप्रीत कौर। राम राम जी सारां नै, मैं दीपक रेड्डू। राम राम जी, मैं आपकी अपनी साधना शर्मा। राम राम जी, मैं थुआ से राजबाला, मेरा सभी को नमस्कार। राम राम जी, मैं ईश्वर छात्र प्रचारी। चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें। शुक्रिया, धन्यवाद। और दोस्तों, एक ये छोटी सी स्टोरी बनाई है हमने। सुरेंद्र रेड्डू। अच्छा, तो तू रह रहा था रेड्डू इतनी। राम राम जी, मैं सुरेंद्र रेड्डू। राम राम जी, मैं रिंकू रेड्डू। राम राम जी, मैं सुखदेव रेड्डू। सारे आड़े आ रहे रेड्डू। जरा छोड़ कर किसी ने। एक छोटी सी स्टोरी आप सबका सामने पेश करी है। तो दोस्तों, ये बताना कि हमने इस स्टोरी में मतलब कैसा काम किया है कमेंट करके। और एक बात जरूर बताना चाहते हैं, या चीज हमने ऐसे फिल्माई है कि छोटे बच्चे की जो कच्ची उम्र में शादी हो जाए ना, तो वो मतलब कि आगे जाकर कितना बड़ा बड़ा उनका कलेश बधै है। और जो माँ बाप समझदार हो, सासू ससुरे समझदार हो, तो यू कलेश ना बधै। आप भी बताओ जी। इस तै यह शिक्षा मिली है कि भई छोटी छोटी बातां में रूस के नहीं जाना चाहिए। छोटी छोटी बातां में रूस के जावै तो के असर पड़ै, मोहल्ले में के असर पड़ै, तो दुनिया में के असर पड़ै, तो इससे बहुत घर का माहौल खराब होता है, बच्चों पर असर पड़ता है। हाँ जी, और स्टोरी जल्दी आपने चैनल पे दिख जाएगी और स्टोरी नै बहुत सारा प्यार दियो। इसमें न्यू एक घरेलू चीज दिख रही है आपने, छोटी सी नोक झोंक, पति पत्नी की लड़ाई, सास ससुरा की नोक झोंक, समधी समधन की बात, सारी आपने स्टोरी में ये सारा हंसी मजाक का किया है। पूरी कॉमेडी स्टोरी है और आपने इससे शिक्षा भी बहुत अच्छी मिलेगी। ठीक है जी, मिलेंगे सभी को राम राम। जय हरियाणा। जय हरियाणा। जय भारत। जय किसान। कमेंट करके जरूर बताइयो किसी लगी। और जो कोई थोड़ी मोटी कमी हो तो मालिश नै दियो। मन्नै दे दियो, मैं कोई बात नहीं, सब किसान। या मेरी माँ इसने ना दियो, मेरी सास मन्नै दे लियो।